बापूजी, योगानंद बापूजी, रामराव बापूजी, हरिक्रांतीरो प्रणेता वसंतराव नाईक। जरूर। ठीक आहे? हा। कारण अशा प्रकारे ती महाराज कीर्तन कररो। हा, बरी कररो। कोनी काई? हा। महाराज कीर्तन कररो, पण मार जठाणी करई न कीर्तन सापळेवाळ। बिचारी आई सोबत। सोबत आई मामा। हा बनी। महाराज कीर्तनेर माईती शुद्ध भाषार माध्यमे माईती समजान केरो। केरो। पण मार जठाणीन काही कळरो कोनी। हा। मार जठाणी सांजणा तीन बाटी खाल दी आपणो। अन मिळगी। बासण भांडा घस नाके की सट सोयेर काम करा। हा वा। अब उंदाड कीर्तन सांभळेन आई जोकळे वोन आय लगी नींद। नींद आय लगी। आम नींद भी घण कलाकार छे मामा। हाव नी। हाव। हाटकन कीर्तनेम नींद आय मनक्या। कीर्तनेम नींद आय, भजनेर माई नींद आय। वा, वा। भगवान एका नींदेन पूछो कच, नींदेन केला कच, तू जल्दी कत जायची? हाव नी। जल्दी कत कत जायची? हाव। ओ कला कच भजन जर चालरो विय। जत काही कीर्तन चालरो विय। वो तो समी सांजत जान बेस जाऊ। जल्दी जान बेस जाऊ केला मग कोपराम जान। हा, भजने। कती कीर्तन चालरो विय। हा वा। वो तो येरवाळीच चल जाऊ छु। वा, वा। बेन, बापूर भजन नु काही बोलूच मामा। बेन, ठीक छ, ठीक छ। शे बोलाचा पण फक्त तम शांत सांभळो। दम पकडो मामा। हावनी। आम शे बोलाचा। चक बोलाचा तमेन काई चावच। हाव। हमा कन चक दका दोस। कारण, हा। अब हम कत गाळी दे रे सब। हमारो युग चालरो छ। तू काई तान मतलब मामा। हावनी। घणो तान वे, घणो तान वे, पण खबात रा तान कोनी है मामा तू। हावनी। कारण बापूजी भजनेर माध्यमेती कोई ठिकाणे पर काही। आप बापूर भजन बोले रे तो मामा घरे चले गो। आप केन सांभळावा? जेन सांभळेर जो कोणी चले गो ना, आप तमने काही बोलन सांभळावा। कोनी मामा लकडी लेन आपणे सांभाळरो छे ना। कोई चोर गिराव जाय करन, मामा रे वात खर्च। सांभाळ मामा, काही तान मतलब तू। हाव। कारण मामा हमार लारेन तो कोनी आवनी पण। मन भारी डर, एक लकडी मध्ये रे जाय। आव, नंतर पडदा लारे ते हमेन कोनी दिसाव। हाव। पण मामा काही लारते आयो तो हमारी छोरा अनु एकच चोटे रोज। हाव। अरे ताळी, सोबत काही ले जाळेचा, काही मेल जाळे, जरा विचार करा। हा। ई बगीचा फुलेरोच मामा, एर माईती एकदम तमने हमने शेन जाणू लाग्याळो। जाणूच बाई। कारण वो भजने माध्यमेती काही। हा। माळी रो बगीचा रे। सुखेरो दुखेरो रे। वा रे वा रे। माळी रो बगीचा रे। सुखेरो दुखेरो। माळी रो बगीचा रे। सुखेरो दुखेरो। माळी रो बगीचा रे। दुखेरो दुखेरो। माळी रो बगीचा रे। दुखेरो दुखेरो। ओ, माळी रो बगीचा रे, सुखेरो दुखेरो। शाबास। सुखेरो आणि दुखेरो। दुखेरो। आज घरेर पर दुःख पड मेलोच। काहीच दुखेर कार्याचं। सुखेरोच काही। छेनी। तम के दो सुखेर कार्याचं, हम वशेच भजन बोलाच। हाव। कार्यक्रम सुखेरो छ क दुखेरो? दुखेरोच बाई। ई तमने नमनेन कळी जाय। कारण माळी रो बगीचा रे। दुखेरो, दुखेरो। माळी रो बगीचा रे। दुखेरो, दुखेरो। आओ, माळी आवत देख कर कलियन करे पुकार। हा। फुले फुले तो चुन लिए कल हमारी बार। बार। हाव। मनक्या, आज ये याडीन लेगो रे, लेगो। सवार आपणेन भी ले जावाळोच। हाव। सवार तमार हमारो नंबर लागेवाळोच। वा, वा, वा। पण काही मामा एक एक वेळ छ रे। छ, छ। कारण माळी रो बगीचा रे। दुखेरो, दुखेरो। माळी रो बगीचा रे। दुखेरो, दुखेरो। ए आसो बाग लगायो सुंदर। ए वा। एक सरीको जाव फेरा। बोल, बोल। एना तुझा सजायो रे। दुखेरो, दुखेरो। वासो बाग लगायो सुंदर। हा। देखे सही को छ चौफेर, जेन तूज सजायो भगवान परमात्मा। तारे हातेर खेळ छ, कोनी काई? जरूर। सूत्रधारी, सूत्रधारी बाहुली नाचे भीतरी, तरी कळो सूत्राची दोरी, कळू देत नसे हरी। हा। अशे प्रकारे ती भगवान मयाळू छ, दयाळू छ, कृपाळू छ। जरूर। पण भगवान आजमान लेणू लागच। वा वा। कोनी काई? कारण केनी दिनो छी रे मन मानी। ए हाय, वा। कोई रोरे छ रे मरे ताणिया। बोल, बोल। असो कसो नसब छ रे। दुखेरो, दुखेरो। माळीरो बगीचा रे, दुखेरो, दुखेरो। ए केनी दिनो छी रे मन मानी। बोल, बोल। कोई रोरे छ रे मरे ताणिया। वा, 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 वा। असो कसो नसब छ रे। दुखेरो, दुखेरो। माळीरो बगीचा रे, दुखेरो, दुखेरो। ओ, केनी दिनो छी रे मनमानी। हा। कोई रोरे छ रे मरे ताणी। जरूर। भगवान, तारो असो कसो नसाब छ। हा म्हणे। कोनी काई? वा, वा। पच केनी मनमानी दे मेलो छ, कोई मरे ताणी रोरे छ। रोरे छ। भगवान, हा, हमने मरण द, परंतु भगवान उनूर भी नंबर लगाय। लगाय नी बाई। कोई वाट देखरे जायेर। हाव। पण उनूर नंबर लागे नी मामा। वा, वा। आणि केरी ध्याने मनेर माई छेनी ऊस पडको चल जाव। चलो जारो। कोनी काई? हा। पण तार असो कसो नसाब छ। वा। आणि सुंदर अशा प्रकारे ती याडी गी रे मामा। गी, गी। कोनी काई? हा, बोल। याडीर सेवा किदे। किदे बाई। सात बेटारो परिवार। वा, वा। आणि सुंदर असो याडीर सेवा किदे। किदे, किदे। कोण कच परिवार। हा, वने। जन सात भी बोडी छेनी। छनी। याडी सात बोडी छे। साती बोडी छे। वा। आणि साती बोडी भळताणी सेवा किदी मामा। किदी बाई। आणि सेवा किदी, जे जास्त सेवा करच। हा वनी। जे जास्त सेवा करच। जास्त सेवा करच, वोन जास्त रोवणी आवच मामा। आवच नी। कोनी काई? हा। जे जास्त सेवा करच, वोन जास्त रोवणी आवच। जरूर। आणि जे सेवा करच, हा, वो लोक जे देखच, हा वनी। वो लोक कच, रोय दो रे। रोय दो, रोय दो। रोय दो, रोय दो। हा, सेवा करमेलीच बिचारी। सेवा करमेलीच। हा वनी। सेवा किदी करन वोन रोवणी आरीच। आरीच, आरीच। हा। हा। सेवा किदी करन। रोवणी आरीच। सेवा किदी करन वोन रोवणी आरीच। वा, वा। हा। आणि जे सेवा करेनी मामा। वो तो घणी जोरेन रोच बाई। जे सेवा करेनी जो कोणी घणी रोच जोरे। हा। अतरी जोरेन रोवच। असो रोवच वो। अरे रे रे रे। पार सवा हातेरो घुंगटो। केहेरच काम छेनी। ओहो हो हो। बापू, बापू, बापू। उनु रोयेन जोडच रेनी। हा। आणि रोतू रोतू भारी मस्त क मामा हो। भारी मस्त क। ओ काई रोवच क निस्ता केऊच करच उंदून उंदून, मालाम घुंगटेर माई। हा वनी। पण वो कच। हा। याडी ये। याडी ये। मारे हातेरो। हा। घुटेको पाणी का कोनी पिदिये याडी। याडी ये। म जीवत वेती जना काई तार वावडी आडगी ती काई याडी। करच लाती। काय? हा। जणान कळी। अरे जन भी तो वावडीम पाणी रेनी। येतो जना काई परायेरे तीन लोटा लोटला थाणी। जन पराव कोनी। हा? कोनी काई? दुष्काळ लागणार तो। जन काई जन पाणी पराव कोनी मामा हो। हा? अन मरेर बाद किय। हा वा। याडी ये। याडी ये। मारे हातेरो। हा वा। कोळेको का कोनी खादिये याडी। जना काई घरे मेरो आटो खुटगो तो काई याडी। खुटगो तो काई आटो, जना खरायेर नी बाटी कर करन खरायेर ती, चपाती करेर ती। पेढा लायेर वेती। पेढा खरायेर ती डोकरी। काजू बदाम लायेर वेती। जना काई रोगा गो तो काई। हो। हैं? पण ये सेवा किदे मामा। हा, किदे, ये घरेर बात कोनी केरे, आपण ओवडीर बात सु। हमारे समोर बात केरे सा। हा। ये साती जठाणी दरवाणी भळन सेवा किदी। येती करन डोकरी चेहरा परेन कळरो बाई आपणेन। चेहरा परेन कळरोच आणि एवढी सुंदर अशी सेवा करच मामा। करच, करच। एवढी सेवा केपरती कळच मामा। ये नानी परेन देखलं नी। देखलं। देख मार नानी कस भुरिया, कपडा कसे धोळे धपचोर। चिकन चटपडीच नानी। हा, पच। आपणे समोर से खेकडी नाही रीच। एवढी देख मामा। हा। धोळे फक कपडाच बापू। देख मार मामार टोपी धोळ धप। हा। आपणे समोर से जुए पड रीस। पार डोकरार माथेम जुए पड रीस कोनी काई? हा। अनु सेवा जाऊ जरे एवढी बोडी सेवा करच मामा। एक नंबर सेवा छे बाई। एक नंबर सेवा करच एवढी री बोडी। एवढी री बोडी डोकरी जर परभाती उठी। उठी, उठी। उठते बरोबर डोकरीन कच माऊ। माऊ। मुंडो धोला। धोला। इला पाणी भेळ दूचू, आंघोळी करल। ई नरमो नरमो शिरा की दिचू, खाल। दर्शक पोया खाल। खाल। दर्शक शिरा खाल। हा बा। हानू डोकरीर सेवा करच। करन अशी डोकरी आपण एवढी देख कशी बेटी जको। चिकणी चटपटीस मामा एवढी। हा बा। हा। डोकरार सेवा मामा, परभाती जर डोकरा उठो। उठो रे उठो। बोडी 4 वाजता उठन दुधेर माई काजू बदाम घालच। 4 येती। हो। हावनी। डोकरा परभाती उठो। उठो रे उठो, देदनी डोकरा कन। डोकरा नी किये मामा। न दात येतो मुंडे माई चचळू करे डोकरा। डोकरा मुंडो धोल दो की डोकरा कन काजू बदाम झाला। हाव, जस काही सपारी चाबरोज। जू डोकरा खावच मामा, कोनी काई? हावनी। पच कशेन खराब विये रे ये। कशेन बी है। अच्छे माल पडेच कोनी काई? आज बाई एक नंबर सोयीची एवढी। हानू सेवा चावच रे। हाव। सेवा करे जना नाम निकळच करन। हा। तारी कंचन सुकायारो भरोसो। छेनी लोभी जीवडा, छेनी रा लोभी जीवडा। तू राम नाम भजल रे, तू राम नाम भजल रे। तारी कंचन सुकायारो भरोसो, छेनी लोभी जीवडा, छेनी रा लोभी जीवडा, तू राम नाम भजल रे, तू राम नाम भजल रे। तारी कंचन सुकायारो भरोसो। छेनी लोभी जीवडा, छेनी रा लोभी जीवडा, तू राम नाम भजल रे, तू राम नाम भजल रे। ओ, तारी कंचन सुकायारो भरोसो। वा। छेनी लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा। तू राम नाम भजल रे, तू राम नाम भजल रे। काई लाज मत कर भाऊ आजो। हा। हावनी, तू कशान लाज कररो छी? सन सन ला। ला तू। हा? कोनी, पच कोनी। पच मत ला बापू, तू जर हानू गच बेस कोनी। ये करताळ या जायत रे दे, चिल्लर चिता तो रे दे, दुसरे टाइम दिया। कारण भजनेबद्दल आई देणगी गोरख दिनाच काय? गोरख दिना राठोड एनूर सामती 51 रुपया, यशवंत पांडुरंग चव्हाण एनूर सामती 21 रुपया, शामराव खेमा राठोड एनूर सामती 11 रुपया, बाबू बसराम राठोड एनूर सामती 21 रुपया, उत्तम रूपा चव्हाण एनूर सामती रेवाळ जवळका एनूर सामती 51 रुपया, रोहिदास धन्नू राठोड एनूर सामती 51 रुपया, बबन सुखदेव राठोड एनूर सामती 21 रुपया, भारत जाघव छ काय रे भाऊ? हा, भाऊ एनू सरपंच, ए भाऊरे सामती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। उनोरे सातोसात गिनानंद छ काय? गिन्यानदेव। गिन्यानदेव छ काय? गिन्यानदेव गोपीनाथ चव्हाण एनूर सामती 21 रुपया, लक्ष्मण पवार आनंदपूरचं काहीच को। अय मामा झील करी मामा, वाच भाई, कट कर मेले होते। कट कर मेले होते, होते ती वाच। हमने मन जोडाक्षर कतई वाचता। हा, विलास रघुनाथ राठोड 11 रुपया, अंकुश राठोड 21 रुपया, अंकुश धनंजय राठोड 21 रुपया, सुमन अंकुश राठोड 21 रुपया, बाबूराव चव्हाण ग्रुप लीडर 51 रुपया, बाबूराव हरिलाल चव्हाण 21 रुपया, मंडूबाई बाबूराव चव्हाण 21 रुपया, गुलाब सुखदेव राठोड 21 रुपया, बाईनाबाई गुलाब राठोड 21 रुपया, बाबू पांडू चव्हाण जातेगाव 51 रुपया, पारूबाई बाबू चव्हाण जातेगाव 51 रुपया। कृष्णा बाबूराव राठोड 11 रुपया, कांताबाई बाबूराव राठोड 11 रुपया, कमलबाई विठ्ठल राठोड 21 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। सगळ्या जी। जरा अक्षर जरा बरोबर काढून लाव नी। मस्त लकरो रे। अच्छा, मला करू तर आपल्यानच वाचता आणि वन कशी दोष दे रे छो। वा। आवले आपण काही छू। हा। कतई जोडाक्षर वाचता येईनी, जोडाक्षर जर आवगो। हा। का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। शिक्षण ही वागणेर दूध छ। करताणी जो पिये जकोणी गुरगुराव छ। का हमेन जर जोड अक्षर आवगे मामा, हमेन देखन रोणू असो वाटच। रोच नी। का? रोय ते। बरोबर रोय ते। हा। कोनी काई? वा। बस का रोय ते? मार जकोण नेमकाच वाया वेगो। वेगो। वाया वेगो जना हम दोई जणा भळन चले गे औरंगाबादेन, संभाजीनगरेन। चले गे। हा। अब चले गे जना वो तो मस्त ड्यूटी लागी मार पामणेन, एकच नंबर ड्यूटी। ये हातेम दंडा देत नाही। हा वा। ई पामणो जोर बाई पातळो। हा, ई पातळो काय हुबोच, उवर पामणो। अब वोन अतरी मस्त ड्यूटी लागी। हा, लागी। मस्त पोलीसे सरी कपडा। वा, वा। और हातेर माई दंडा। शाबास। अब मन वाटो मार पामणो मोठी नोकरीन लागो काई को। हा, तू मस्त खुशी की। मनही काही लगताय नी, वोनही काही वाचताय नी। कळी नी। अब मन वाटो नोकरीन लागोच काई को। हा वा। अब मन हानू वाटो नोकरीन लागोच काई को करन। वा। पामणो जकोण एक दन ड्यूटी कीदो, दी दन कीदो। तीन दन कीदो। तीसरे दनेर माई मामा। हा। पामणेन बेसेन खुर्ची र। वा, वा। पामणेन बेसेन खुर्ची। हा बनी। अन बेसेन खुर्ची र जना वोर हातेर माई रजिस्टर लान दिने। दिने। कसे सारू? घरती रजिस्टर घेऊन। हा। हा। ओ ऑफिसेर माईती वोर कन रजिस्टर लान दिने, भा तू आयवाळेर नाम लख। हा, अन जायवाळेर नाम लख कलागो। गाडी आरीच कतरी, जारीच कतरी कलागो। हा। हा। आ पामणो रजिस्टर हातेर माई पडणू। पडणू। अन पामणो रोयेन सुरुवात करणू। असो रोयो। पामणेर हातेम रजिस्टर पडणू, पामणो रोयेन सुरुवात करणू म्हणजे असो रोयो। एर नाके माई धारेच चालगी। आखी माई चाडी चुकली, नाके माई नी कर चला मेलो। सिकड काई, रोव काई। हा। अतरा रो रो, अतरा रो रो, अतरा रो रो, मामाश्री को एक सामना मन घ्यायो। हा बा। अन विचारो, भा तू का रो रो छी? अरे नेमका कतरी खरे करा कोई तो येगोच काई तो ना। बापा। हा। काई वेगोच नेमका? हावनी कनी। हा। अब ऊ के लागो, काई छे बाबू के लागो। मन काई लखतू यानी, वाचतू यानी, ई लान मार हातेम झला दिनेस के लागो। वा, वा। करन मन रोवणी आरीच। करन तारी कंचन सुकायारो भरोसो। ए, जीवते याडी बापेना बाटी कोनी दिनो, बाटी रा कोनी दिनो। वा, वा। मरे बाद लाडू करावालो बी जीवाडा। करावालो बी जीवाडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। ए, जीवते याडी बापेना बाटी कोनी दिनो, बाटी रा कोनी दिनो। वा, वा। मरे बाद लाडू करावालो बी जीवाडा। करावालो बी जीवाडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। तारी कंचन सुकायारो भरोसो। छेनी रो बी जीवाडा, छेनी रो बी जीवाडा, तू राम राम भजला रे, तू राम राम भजला रे। आओ। जीवते याडी बापेन बाटी कोनी दिनो। हा। मरे बाद लाडू खरावलो बी जीवडा। हा बनी। कोनी काई? जरूर। हा, जीवतापणेर माई सेवा किदे तो सेवारो मेवा मळच मामा। मळच, मळच। अन मरेर बाद कवडाई जरी पंगत किदे। कतराई लाडू खराय तो काई कामेरोच बापू। ओर माई काई फायदो छेनी। हा वा। पछ खावच काई? खाय नी। खाय नी। खरे कच खो। मरेर बाद मनक्या काई खाय नी। आहा। जीवतापणेर माई लान खरा देणू मामा। खरा देणू, धापन खराव। जटाताणी खावच जना सेब खराणू, काजू खराणू, बदाम खराणू, अंजीर खराणू, मनुका खराणू। खराणू, खराणू, खराणू। फुल खराणू। अन जीव मार नाकणू, खरा खरानच मार नाकणू। मरेन रे मामा खाय ती। काई न केणू बाई। हा। खरा टाइमेन खरा दिने वे जरा। वा। हा वा। एक घरेती शिकन जावा। जावा, जावा। आतेती शिकन जावा। जरूर। अन हानू सेवा करा रे मामा। करा, करा। कोनी काई? तू हमार सेवा करी छी नी। मस्त सेवा छ। सोबत लेन थंडी माई हिंडरी छी हमणी। वाटे ले पिसा एक नाही। ससुरो छ। हा वा। हा। सेवा करी छी हमार। सेवा एक नंबर सेवा करू। डोकरीन तीन भेसी दरा मेलीस घर। सेवा। ससरे सोबत लेनी। अन मग थंडी माई का करीस? हा। पिसा तो करे देनी, मार कन हातेन करे देनी। बुढापणेर माई डोकरान काई पिसा समजेनी अतरा। हाव नी। हमेन वाटच कधी पाड दे करन वोर कन दानी। हाव नी, मन जरा दिखाई नी। पण दिखाई नी करन चष्मा लगा मेले जा, तरी चष्मा उचेन देखत डोकरा। हाव। दिखाई नी मन। हा। तिच्यापर्यंत दिखावत पिसा। कोनी काई? हा। करन जीवते याडी बापेर सेवा करा, काई करा? करा। जीवते याडी बापेर पाणी कोनी दिनो, पाणी रा कोनी दिनो। आहा। मरे बाद पाणी परावलो बी जीवडा। परावलो बी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। अरे कंचन सुकाया रो भरोसो। फेरीलो बी जीवडा, फेरीलो बी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। जीवते याडी बापेन पाणी कोनी दिनो। वा। अन मरेर बाद पाणी परावलो बी जीवडा। मरेर बाद पाणी पिवच काई? काई परान उपयोग छ? मरेर बाद पाणी पिवच काई मामा? पियेच नी। पिये नी। हा। मरेर बादेर माई मनक्या जकोण वोन सवार दिया लकडा पर। हा। अन पछ के बेटीन बलाव। बलाव। बेटान बलाव। हा, बलाव। नात्या पोत्यान बलाव। सेन बलाव। आंगडी जीवतेपणे माई परा दे रे। परा दे। अर बादेर माई बिलार पाणी ती परा चाय, चंदणेर पाणी ती पाणी परा। कशी ती परा, पिये नी। पण पिवच काई? पिये नी बाई। पिये नी रे। हाव। कारण हानू सेवा करेर शिका। हा। आणि सेवा करा मामा। करा, करा। का? हा। जीवते याडी बापेना। आहा। तीरथ कोनी लेगो, तीरथ कोनी लेगो। वा, वा, ए, आहा। मरे बाद गंगान ले जावलो बी जीवडा रे। ले जावलो बी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। तारी कंचन सुकाया रो भरोसो। फेरीलो बी जीवडा, फेरीलो बी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। हा, जीवते याडी बापेना तीरथ कोनी लेगो, तीरथ कोनी लेगो। मरे बाद गंगान ले जावलो बी जीवडा। ले जावलो बी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। तारी कंचन सुकाया रो भरोसो। फेरीलो बी जीवडा, फेरीलो बी जीवडा, तू राम नाम भजला रे, तू राम नाम भजला रे। आओ। जीवते याडी बापेन तीर्थेन कोनी लेगो मनक्या।